भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह के नया भोजपुरी गाना बेताब भइल मंगलवार के रिलीज हो चुकल बा। रिलीज के साथ ही इ गाना के वीडियो भी सोशल मीडिया पर वायरल होखे लागल बा। पवन सिंह के इ गाना भोजपुरी फिल्म बेवफा सनम के ह। इ सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गइल बा। इ गाना के पवन सिंह और स्निग्धा सरकार गइले बा लोग। एकर फिल्मांकन लंदन के खूबसूरत वादियों में कइल गइल बा। गाना के वीडियो में पवन सिंह और पूजा चौरसिया रोमांटिक मूड में अपन प्यार के इजहार करत हुए नजर आइल बा लोग। वीडियो में पवन सिंह से रोमांटिक अंदाज में पूजा चौरसिया कहतारी कि बेताब भइल हर ख्वाब सजन इश्क के चिंगारी से। तो एकर जवाब में पवन सिंह कहतारन कि सांस बन के जिया में समैलू सनम, जाम अखियन के ऐसन पियलू सनम, मन मदहोश बा बेकरारी से। पवन सिंह के गाइल इ गाना बहुत रोमांटिक तरीका से बनावल गइल बा। पवन सिंह एक्ट्रेस पूजा चौरसिया के साथ हैंडसम लुक और रोमांटिक अंदाज में अपन फैंस के मन मोह रहल बाड़न। वहीं इ वीडियो पर कमेंट करते हुए यूजर्स पवन सिंह पर जमकर अपन प्यार भी लुटा रहल बा लोग। बता दी कि पवन सिंह के गाना बेताब भइल भोजपुरी फिल्म बेवफा सनम के हउए। एकर गीतकार छोटू यादव बाड़ो, संगीतकार रजनीश मिश्रा जी बानी। इ फिल्म के डायरेक्टर भी हई वहाँ के। इसी कृत फिल्म के बेवफा सनम के प्रोड्यूसर ज्योति देशपांडे और अभय सिन्हा बालोग। पूरा फिल्म जियो स्टूडियो पे एकदम फ्री में अपने देख सकतानी।